नाज़रीन, डॉलर ऊंचाइयों के नए रिकॉर्ड बना रहा है और स्टॉक मार्केट खूब मार खा रही है। दे दनादन रुपया और पाकिस्तानी स्टॉक मार्केट इनका एक सा हाल है। बुरा हाल, बहुत ही बुरा हाल। अब क्या कहूं मैं, बड़े बेआबरू होके तेरे कूचे से हम निकले, जो शायराना तौर पर कहना चाहते हैं। भाई शोभा तहकीक ने मुझे बताया है कि मार्केट आज सख्त दबाव का शिकार है और खूब सुबह से घूंसे खाए हैं शेयर मार्केट ने और उसकी कदर में कमी आ रही। दूसरी तरफ डॉलर केटू पहाड़ के ऊपर चढ़ता जा रहा है और ऐसे दाव लगा के, जैसे WWE के अंदर वो ताजा दम और ताकतवर रेसलर आ जाता है ना, एक छोटा सा उसके आगे भेज देते हैं, फिर वो खूब कूटता है, मारता है उसको। बिल्कुल इसी तरह एक नन्ना मुन्ना सा रेसलर पाकिस्तान रुपी की शक्ल में डॉलर के सामने खड़ा हो गया और डॉलर अंडरटेकर बन गया। मार के। देवदास फिल्म आपने देखी? अंकल आपने तो देखी, आप तो वैसे भी घर में देवदास बन के फिरते रहते हैं, पर ना आपको माधुरी मिलेगी और ना आपको ऐश्वर्या। आपको जो मिलेगा वो पाकिस्तानी कौम को जो मिल रहा है वही मिलेगा आपको, आलू गोश्त या दाल रोटी। और इसकी खातिर अंकल देवदास, सुने मेरी बात, ये आप खुद पी के अपने आप को बर्बाद कर रहे हैं, खुद इस नशे की कैफियत में खुद को तबाह कर रहे हैं। देवदास, ये सब पूरी कौम के बारे में बात कर रहा हूं, पूरी कौम हमारी देवदास है। ये अपने आप को तबाह करने पे तुली हुई है, डॉलर को महंगा करके डिस्को डांस कर रहे हैं। अबे इंडिया वाले क्या बेचते हैं, क्या शाहरुख खान, क्या हमारे पास जो अदाकार कलाकार हैं, आपको तो पता ही नहीं यार। लोग कहते हैं अली भाई कान पकड़ के जो व्यूअरशिप बढ़ाते हैं, भाई मैं व्यूअरशिप नहीं बढ़ा रहा, आप लोगों के काम ऐसे, यकीन करो दुनिया हंस रही है यार। वाई नॉट डॉलर 170 का, वाई नॉट 44,000 के आसपास स्टॉक मार्केट, वाई नॉट, सवाल नहीं जवाब मेरी जान, वाई नॉट है, चीजें हो गई महंगी, वाई नॉट, है ना, सही है ना। तो अब पूरा दिन आप अभी यही करो, सोचते रहो ये क्या हुआ है तुम्हारे साथ, है ना। अब जो भी मुश्किल आपके ऊपर आएगी, दुनिया हो जाएगी बेरोजगार, वाई नॉट, दवाइयां महंगी, वाई नॉट। तो भाई मेरी बात सुनो, ये जो अभी मुल्क की मईशत का कचुंबर निकाल दिया, सत्यानाश कर दिया है अभी माहौल को, डॉलर इतना महंगा कर दिया है, स्टॉक मार्केट एक तरफ गिर रही है, महंगाई का रोना सुबह शाम। लेकिन मैं आपको गारंटी करता हूं नाज़रीन, मैं आपको गारंटी करता हूं इस मुल्क में कभी सस्ताई नहीं आएगी। आप लोग सिर्फ कुड़ने वाले लोग सिर्फ आप लोग कुड़ते हैं। पंजाबी में एक मशहूर कहावत है, दसदी भी नहीं वसदी भी नहीं है। तो बात यह है कि ना तो आप कुछ बताते हैं और ना कहीं टिक के रहते हैं, और प्रॉब्लम आपकी यही है कि हर चीज में इनकंक्लूसिव। महंगाई क्यों है जी, महंगाई नहीं होनी चाहिए, रोना रो रहे हैं, महंगाई कितनी, ये देखें ये सारी सब्जियां पड़ी हुई हैं, ये सब दिखाओ, ये सब महंगी हो रही हैं चीजें, ये प्याज दिखाओ, ये वो देखो बताओ पड़ा हुआ, वो देखो बैंगन, हमारा फेवरेट फ्रूट, आई मीन वेजिटेबल, ये सब दिखाओ, ये लहसन, हमारी कौम को सबसे ज्यादा लहसन पसंद है, ये लहसन भी दिखाओ भाई इनको, हाँ ये फूल गोभी, इसको कहते हैं लेडी फिंगर। महंगाई का आलम, रोज रोना महंगाई। ओके इनफ, तुम लोगों ने कौन सा कोई बदल जाना है, नन थिंग्स गोइंग टू गेट बेटर। आई डोंट बॉदर नाउ, आई एम एब्सोल्युटली डिसइल्यूजन्ड, आई एम नॉट डिसइल्यूजन्ड विद द गवर्नमेंट, आई एम डिसइल्यूजन्ड विद यू, ऑल ऑफ यू। You are responsible for whatever is happening in this country. All of you are responsible because you are least bothered. You are least effective. इलामा इकबाल की तुम लोग बातें करते हो, फ्रेडरिक नीचे की मिसालें देते हो. You are a slave nation. A slave morality applies on you. जमाने में अली नासिर सीफेक पे तनकीद करता था, तुम लोग सब मिलकर कहते थे कि तो मुल्क की दुश्मनी की बातें हो रही हैं. तो मैं तब कहता था कि भाई इक्विटेबल ग्राउंड्स के ऊपर काम करो, टेल अस व्हाट इज हैपनिंग, यूज द अपॉर्चुनिटी टू अवेल इट एंड लेट्स बी फ्रेंड्स विद चाइना, लेट्स गेट थिंग्स डन, बट लेट्स हैव एन इक्विटेबल रिलेशनशिप. बट पीपल यूज्ड टू क्लाइम ऑन मी. यार तुम क्या बात कर रहे हो. आज क्यों भाई तेवर बदल गए.
تم سب لوگ سی پیک کے خلاف ہو گئے. میں کیا ہے, اشارے کی دیر ہوتی ہے, اشارہ ہوتا ہے تو سی پیک کے فیور میں, اشارہ ہوتا ہے تو سی پیک کے خلاف. علی ناصر اشاروں پر نہیں چلتا, اشاروں پر نہیں چلتا, دل کی بات سنتا ہے. جو چیز صحیح لگتی ہے صحیح بولے گا, جو چیز غلط لگتی ہے غلط بولے گا. میرے ساتھ بہت ہی اہم مہمان شامل گفتگو ہیں. جناب سردار گوپلزئی صاحب بلوچستان اکنامک فورم کے سربراہ ہیں, کسی تعارف کے محتاج نہیں ہے, سی پیک کے موضوع کے ماہر ہیں. ویلکم کرتا ہوں سر آپ کو شو میں. بہت شکریہ, بہت شکریہ. سردار شوکت گوپلزئی صاحب, بات کچھ ایسی ہے کہ آپ تو جانتے ہی ہوں گے کہ اب چین کی سرکاری میڈیا کو صفائیاں دینی پڑ رہی ہیں. ہمارے ایک سرکاری صحافی, غلط نکل گیا, ہمارے ایک آزاد صحافی نے یہ بات کی ہے کہ سی پیک کے موضوع کے اوپر چائنا کی طرف سے تعاون کی ضرورت ہے, اور ہمارے ہاں لگائے توانائی کے منصوبوں کے نرخ بہت زیادہ اونچے ہیں. سی پیک کے منصوبوں کے اوپر انہوں نے سوال اٹھا دیے. میں اٹھاتا تو میرے اوپر ملک دشمنی کے الزامات لگتے, لیکن چونکہ وہ پرو ہیں, آپ سمجھ گئے, تو ان پہ الزام تو دور کی بات, ان کی بات کی تو باقاعدہ تائید کی جائے گی. تو سر آپ اچانک سی پیک کے مخالف کیوں ہو گئے؟ پہلے تو ہر آدمی سی پیک کے حق میں تھا, تھوڑا مجھے وضاحت سے بتائیں. جی بسم اللہ الرحمن الرحیم. بہت شکریہ. پہلے سے یہ وضاحت کر دوں کہ آپ نے مجھے بھی لپیٹ لیا. میں تو الحمدللہ ڈے ون سے, جب سے یہ پروجیکٹ کنسیو ہوا اور آج تک میں بہت پازیٹیو ہوں. لیکن اس میں حقیقت یہ کہ جس طرح آپ بلنٹلی بول رہے ہیں, آج مجھے بھی بڑا بلنٹلی بولنا پڑے گا. اور وہ بولنا یہ پڑے گا کہ یونیفارمٹی نہیں ہے ہماری نیشنل پالیٹکس, نیشنل پالیسی کے اندر. ابھی دیکھیں کتنی افسوس کن بات ہے کہ ابھی ایک سینٹ کی سی پیک کمیٹی کی میٹنگ ہوئی, اور اس کے جو سربراہ ہیں, اب میں سینیٹر کا نام نہیں لیتا ہوں, کہ وہ رائیول گورنمنٹ کی نہیں, رائیول پولیٹیکل پارٹی کے ورکر ہیں, اور انہوں نے جناب کہہ دیا کہ جی وہ چائنیز ایمبیسڈر اور سی پیک کی کمپنیز جو ہیں وہ کہہ رہے ہیں سی پیک فیل ہو گیا, اور بہت ناراض ہو گئے. نہیں, وہ سنسیئر آدمی ہیں, اب ملک کے بڑے اہم اسٹریٹجسٹ ہیں اور سابق صحافی بھی رہے ہیں, اگر آپ انہی کا ذکر. علی بھائی, میں پالیٹکس میں نہیں ہوں, اس لیے میں کسی کی ہاں میں نہیں ملا سکتا ہوں. اچھا.